ನಾನಂಗ ಗುಣೆಭ್ಯ ಯದಾ ದ್ರಷ್ಟಾನು ಪಶ್ಯತಿ ಗುಣೇಭ್ಯ ಪರಂ ವೇತಿ ಮದ್ಭಾವಂ ಸೋಧಿ ಗತಿ ನಾನೀರ್ಘ ಅಕ್ಷರ ನಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಇದೆ ಯ ಅಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಅನುಸ್ವಾರ ಕಂಸದಲ್ಲಿ ಅರ್ಧ ಅನುನಾಸಿಕ ನಾನಂಗ್ ಗುಣೇಭ್ಯ ಇಲ್ಲಿ ನೇ ದೀರ್ಘ ಅಕ್ಷರ ಅದರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಗುಣೇಭ್ಯ ವಿಸರ್ಗದ ಅಕ್ಷರ ಅರ್ಧ ಖ ಮಹಾಪ್ರಾಣ ಅಕ್ಷರ ಗುಣೇಭ್ಯ ಕರ್ತಾರೈ ರ ಅಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಅನುಸ್ವಾರ ಕಂಸದಲ್ಲಿ ಇ ಅರ್ಧ ಅನುನಾಸಿಕ ಯದ ದಾ ದೀರ್ಘ ಅಕ್ಷರ ದ್ರಷ್ಟಾನು ದ್ರ ಅಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಶ ಷಟ್ಕೋನ ಶ ಇಲ್ಲಿ ಅರ್ಧ ಅಕ್ಷರ ಟಾ ಅಲ್ಪ ಪ್ರಾಣ ದೀರ್ಘಾಕ್ಷರ ದ್ರಷ್ಟಾನು ಪಶ್ಯತಿ ಪ ಅಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಪಶ್ಯತಿ ಅಲ್ಲ ತಿ ಅಕ್ಷರ ಇಲ್ಲಿ ಹ್ರಸ್ವ ಅಕ್ಷರ ಪಶ್ಯತಿ ಗುಣೇಭ್ಯಶ್ಚ ನೇ ದೀರ್ಘಾಕ್ಷರ ಅದರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಭ್ಯ ಇದರ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಇದೆ ಗುಣೇಭ್ಯಶ್ಚ ಪರಂ ವೇತಿ ರ ಅಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಅನುಸ್ವಾರ ಕಂಸದಲ್ಲಿ ವ ಅರ್ಧ ಅನುನಾಸಿಕ ವೇತಿ ದೀರ್ಘ ಅಕ್ಷರ ಗುಣೇಭ್ಯಶ್ಚ ಪರಂ ವೇತಿ ಸೋಧಿ ಗಚ್ಚತಿ ಮದ್ಭಾವಂ ಮ ಅಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಆಘಾತ ವ ಅಕ್ಷರದ ಮೇಲೆ ಅನುಸ್ವಾರ ಕಂಸದಲ್ಲಿ ಮ ಅರ್ಧ ಅನುನಾಸಿಕ ಸೋಧಿ ಧ ಮಹಾಪ್ರಾಣಕ್ಷರ ರಸ್ವ ग अक्षरद मेले आघात गच्छति ती अक्षर पूर्ण श्लोक पूर्णश्लोक नान्यं नान्यङ्गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोधि गुणानेतानतीत्यत्रीन देही देहसमुद्भवान् जन्ममृत्युजरा गुणानेतानतीत्यत्रीन गुणानेतानतीत्यत्रीन गुणानेतानतीत्यत्रीन् गुणानेतानतीत्यत्रीन् तीत्य ಗುಣಾನೇ ತಾನ್ ಹೇಳ್ಬಾರ್ದು ಗುಣಾನೇ ತಾನ್ ತೀತ್ಯತ್ರೀನ್ ಅಲ್ಲ ಗುಣಾನೇ ತಾನೀತ್ಯತ್ರೀನ್ ಪೂರ್ಣ ಅಕ್ಷರ ಇದೆ ಗುಣಾನೇ ತಾನೀತ್ಯತ್ರೀನ್ ತ್ರೀನ್ ದೇಹೀ ದೇಹಸುಭವಾನ್ ದೇಹಿ ದೀರ್ಘ ಇದೆ ಈ ದೀರ್ಘ ದೇಹೀ ದೇಹಸುದ್ಭವಾನ್ भवान् देह समुद्भवान् जन्म मृत्युन्म जे आघात न जन्म मृत्यु मृत्यु मेले आघात जन्म मृत्यु जरा दुःखैर् दुःखैर् विमुक्तो ऋतमश्नुते विमुक्त तो मृतमश्नुते श्लोक गुणनेत्री गुणनेत्री देही देह सभवान्ह देह सभवान् जन्म मृत्युरा जन्म मृत्यु ुजरा दुःखैर्विमुक्तो मृतमश्नुते विमुक्तो मृतमश्नुते अर्जुन उवाच कैर्लिङ्गैस्त्रीन् गुणानेतान् अतीतो भवति प्रभो किमाचारकथञ्चेतां स्त्रीन् गुणान् कैर्लिङ्गै कैर्लिङ्गै कैर स्त्रीन् गुणानेतान् स्त्रीन् गुणानेतान् स्त्री शब्द दीर्घ इ कैर्लिङ्गै स्त्रीन् गुणानेतान् न इलि अर्ध कैर्लिङ्गै स्त्रीन् गुणानेतान् अतीतो भवति प्रभो भवती प्रभो दीर्घ इस्व भवति प्रभो ति मेले आघात नक्षर प्र संयुक्ताक्षर भवति प्रभो अतीतो भवति प्रभो किमाचार कथञ्चेतांस् त्रीन् गुणानतिवर्तते किमाचार कथंचैता कथ थ इली महाप्राण थ कथ कथै चैतांस कथं चैतांस चैतांस इली तामेले अनुस्वार नंतर बंद अक्षर स चैतांस चैतांस त्रीन गुणान स्त्रीन गुणान लैली त्री त्रि दीर्घ त्रीन गुणान श्लोकः वा कैलिङ्गैस्त्रीन् गुणानेतान् अतीतो भवति प्रभो किमाचारः कथै चैतांस्त्रीन् गुणानतिवर्तते